अउरी ऐसन कहानी देखें खातिर चैनल के सब्सक्राइब करी आ घंटी के निशान दबावे के मत भूली। काम के लाज होला। एगो गांव में रिया नाम के एगो लड़की रहत रहे। रिया बहुत स्मार्ट रहली। स्कूल में उनका के बढ़िया नंबर मिलत रहे। ऐसे उनका अपना पर बहुते गर्व भइल। रिया के बाबूजी गांव में झाड़ू वाला के काम करत रहले। झाड़ू वाला आया घर से कचरा निकाल, झाड़ू वाला आया घर से कचरा निकाल, झाड़ू वाला आया घर से कचरा निकाल। रोज अपना काम पर जात रहले। जरूरत पड़ला पर ही छुट्टी लेत रहले। वो अपन काम बहुत ईमानदारी से करत रहले। यही वजह से गांव के सब लोग उनका के जानत रहे। बाकिर उनका के नाम से ना, झाड़ू वाला के नाम से संबोधित कइल गयल। झाड़ू वाला आया घर से कचरा निकाल, झाड़ू वाला। जब रिया स्कूल जाके वापस आवत रहली तब बहुत लोग कहत रहले कि तू झाड़ू वाला के बेटी हो ना। बाकिर रिया के ई बात नीक ना लागल। स्कूल में भी उनका के झाड़ू वाला के बेटी बता के चिढ़ावल जात रहे। रिया बहुत खिसिया जात रहली, लेकिन वो बिना कुछ कहले सुनत रहली। झाड़ू वाला के बेटी रिया के बेइज्जत करे जैसन लागत रहे। रिया घरे चल जाले। रिया घरे जाके बाबूजी के घरे आवे के इंतजार करेले। रिया के बाबूजी सांझ के घरे आवेले। रिया अपना बाबूजी के लगे जाले। रिया पापा से कहेले कि हम तोहरा से बात करे के चाहत बानी। एह पर बाबूजी कहत बाड़न की जवन कहे के बा ऊ बोल। रिया कहत बाड़ी झाड़ू लगावे के काम छोड़ दी, का सफाई भी काम हा। रौरा दोसर काम खोज लेबे के चाही। एकरा चलते सभे हमरा के झाड़ू वाला के बेटी कहेला। हमरा त एकदम पसंद नइखे। रिया के बाबूजी एकर जवाब देत बाड़े काम काम हा, कवनो काम छोट बड़ ना होला। कवनो काम करत घरी लाज के कवनो बात नइखे। हमनी के अपना काम के प्रति ईमानदार होखे के चाही। आ हम काम ना करब त हमनी के कैसे गुजारा करब जा। ई सुन के रिया खिसिया जाले। रिया वहाँ से निकल जाले। दिन ऐसने बीत रहल बा। एक दिन रिया के बाबूजी बहुत बीमार हो जाले। उनका के अस्पताल में भर्ती करावे के बा। चूंकि रिया के बाबूजी बीमार बाड़े ऐसे अब गांव के सफाई करे वाला केहू नइखे। गांव में हर जगह गंदगी फैलल बा। हर जगह गंदा गंध फैल जाला। एकरा चलते गांव के लोग बीमार पड़े लागेला। गंदगी के चलते गांव में डेंगू अबोरी मलेरिया फैले लागल। छोट बच्चा भी बीमार होके लागेले। गांव के लोग खातिर ई एगो गंभीर संकट बा। गांव के लोग जुटा के चर्चा करे लगले। एकरा खातिर कुछ समाधान खोजे के चाही। गांव के लोग तय कइल कि गांव के जल्दी साफ सफाई होखे के चाही, ना त महामारी गांव में हर जगह पसर जाए। गांव के सफाई करे खातिर केहू तैयार ना रहे। तब रिया के बाबूजी के काम के महत्व सब केहू समझेला। सभी रिया के बाबूजी के जल्दी ठीक होखे के कामना करत बा। रिया देखेले कि ओकरा के छेड़े वाला लड़का बीमार हो जाले। आ अस्पताल में आ जाइए। लोग रिया के बाबूजी के देखे आवत रहे। गांव के लोग उनका अस्पताल के खर्चा के पैसा जमा कर लेहले। आ रिया के दे देहलस ताकि ऊ जल्दी ठीक हो जाव। आ कहलस कि यह पैसा से तोहरा बाबूजी के इलाज करावे। हमनी के भगवान से उनका जल्दी ठीक होखे के प्रार्थना करब जा। ई देख के रिया के ध्यान में ई बात आइल कि उनकर बाबूजी कितना बढ़िया काम करेला। आ गांव के लोग उनकर इज्जत करेला।
अब रिया अपना पर खिसियाए लगली। वो तुरंत अपना बाबूजी के लगे जाके माफी मांगे ले। रिया कहे माफ कर बाबा, हम तेहरा से खिसियाए रहनी। अब लौरा काम के महत्व समझ में आ गए। रिया के बाबूजी ई देख के खुश हो जाले। रिया के बाबूजी जल्दी ठीक हो जाला, अस्पताल से छुट्टी मिल जाला। अगला दिने रिया के बाबूजी अपना काम खातिर निकल जाले। रिया ओ लोग के मदद करे जाले, मिल के गाँव के सफाई करेले। झाड़ू वाला आया घर से कचरा निकाल, झाड़ू वाला आया घर से कचरा निकाल, झाड़ू वाला आया घर से कचरा निकाल। स्कूल में रिया के चिरावे वाला लड़का देखेले। आ ओहिजा आजा, ऊ रिया से कहेले, हमनी के माफी चाहत बानी जा, तोहरा के छेड़ हमनी के गलती रहे। तोहार बाबूजी झाड़ू वाला के काम करेले, जवना के वजह से गांव में बीमारी ना फैलेला। रिया सबके माफ कर देले। आ रिया गर्व से कहत बाड़ी कि बाबूजी सफाई के काम करेले। आ हमरा अपना बाबूजी पर गर्व बा। कहानी के मतलब बा, काम काम हक, कवनो काम छोट ना बड़ ना होला। कवनो काम करत घड़ी लाज के कवनो बात नइखे। अपना काम के बारे में ईमानदार रही। झाड़ू वाला आया घर से कचरा निकाल, झाड़ू वाला आया घर से कचरा निकाल, झाड़ू वाला आया घर से कचरा निकाल।